जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन वीडियो में। संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करता हूँ कि आप मन सब बने बने हो। संगवारी हो, हम मन जो है सब कुशल मंगल हन। त संगवारी हो, ए हरे हमर छत्तीसगढ़ के पेउस जो हो, पेउस जे ह खाए बर बहुत कम मिलथे। अचानक जब गाय के पहला दूध से बने जाथे, यह बनाए जाथे, त उही हरे पेउस। अगर मैं पूरा विधि नहीं दिखा पाए हूँ, त पूरा बने के बाद दिखात हूँ। त एक बड़े से 2 लीटर दूध के हरे बनाए हन तेहा, त बहुत बड़े से बने हे। अउ दीदी ह एला कटिंग करत हे, केक जैसे दिखत हे, त मैं एकर हैप्पी बर्थडे टू you ऐसा गाना गात रहे हूँ। अउ ये व्लॉग जो है मोर बर्थडे के दिन ही डलाही, त ये मोर बर्थडे के खुशी में हरे, ऐसे समझ लो। अउ बर्थडे मनाबो अलग से। त संगवारी हो, आज के मोर वीडियो ला पूरा देखो, ये व्लॉग वीडियो ला, कि आज के दिन में व्लॉग काय काय करेन तेला। तो देखो आप मन वीडियो के मजा लेवो। तो संगवारी हो, ये देखा हमन ह बीजा लगाथन जुगाड़ वाला, डब्बा डिब्बी मन में करके, मटका वटका में, टीपा में, कुछ भी में ऐसे करके सबके बीजा जो है लगाथन। मखना, करेला, लौकी, भिंडी, भांटा, ये सब के घरे में ही, छत में ही जो है लगाथन छोटे से। अइसने चार चुमड़ी माटी लाए रिहिसे, त पापा ह माटी ला उलद के सब मन में भरत हे। पापा अउ माँ ह, दोनों कोई ह। एक एक ठन बस। हाँ, मतलब एक एक पाकिट, ये, मतलब जैसे जैसे। मखना बीजा से शुरुआत करथन, त मखना बीजा ला पहिली लगाथन संगवारी हो, खड़े होके लगाथे कथे, त खड़े होके ये लगाथन बीजा ला दोनों कोई ह। गुस्सा तो तोर पापा ल देखा। किसान। भिंडी। वही भिंडी बीजा है। ओकर बाद छोटे-छोटे मटकी मन में भिंडी के बीजा डालत हन हमन ह। त अइसने सब हमन ह अलग-अलग बीजा डाले हन। एमे छोटे-छोटे मन मटकी में पूरा भिंडी के बीजा डाले हन, दो-दो, तीन-तीन बीजा बस। सबो में बीजा डलाए के बाद पापा ओमे ऊपर-ऊपर से अउ मिट्टी डालत हे हल्का-हल्का। अउ संगवारी हो, हमर घर बारी बखरी बर जगह नहीं हे, त छते में अइसने टीपा चुमड़ी मन में लगावत हन, टूटा मुट्ठा जो भी बर्तन हे बे सामान तेमे बोवत हन। शौक लागिस त लगा लेथन, कइके लगाए हन। त देखा संगवारी हो, 10 दिन बाद नार जो है निकले के चालू हो गए हे। नान नान हे अभी, हे मखना के, ये दे सबो छोटे छोटे निकले हे, सबो म अभी नान नान। ये देखा, ये भिंडी हरे, भिंडी पूरा नान नान में डला हे, नान नान मटकी में, शादी के मटका ते मन में। का का नार हरे तेला नहीं जानो संगवारी हो, मैं एक आध ठन बस जानथो, सबो ला अइसने देख के नहीं जानो, बाकी लगाए बर बहुत सारा लगाए हन। ये देखो संगवारी हो, बाल्टी में एक ठक अउ नार हे। आप मन देख के बताहू कि आप मन अगर चिन्ह डरत हो त बताहू कि का का नार हे तेला। मैं हा बीजा बस देख के जान सकता हूँ, वैसे नहीं जान सकूँ। ये रहिस मोर आज के अलवा जलवा ब्लॉग। त आज के मोर वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू, अउ अच्छा लगिस होही त लाइक कर दू, कमेंट करहू अउ शेयर करहू, अउ नवा होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ हाँ, बेल आइकन दबाए बर झन भुलाहू। धन्यवाद। त संगवारी हो, आगे अउ मिलबो एक अच्छा से नवा वीडियो के साथ। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।